चुनरी ला तैं अपन मन के, लहर बुंदिया लहराए काबर। तो मैडम, हाँ सर। आज तो 15 अगस्त है ना? हाँ, वो तो है आज। तो आज ये सब हमारे सुने, वो आएंगे कल, आप ही बताए थे परसों। हाँ, तो हमारे जो क्लास का है ना वो मंदवाहा, हाँ। उसको बुलाते हैं, बुलाओ तो। कहाँ है सर? वो तो नहीं आए हैं सर। अरे देखो ना मैडम, होगा कहीं। ये देखो, कैसे वो लोग क्या कर रहे हैं, छिछोरापन करे। वही तो है वो मंदवाहा, ये साइड वाले। अच्छा, अच्छा, इसी का नाम है ना? अच्छा बेटा मंदवाहा। Yes ma'am. सामने आओ तो। जी मैम। इस बार क्या करोगे तुम 15 अगस्त में? जो आप बोलो। जो हम बोले? हाँ। बेटा, पिछले बार तो आपने अच्छा ही प्रस्तुति दिखाया था। हाँ। तो इस बार क्या करने का विचार है आपका? इस बार? हाँ। क्या करना है, बहुत सारा मैं होमवर्क करके आया मैडम। बेटा, आज के दिन पढ़ाई नहीं करेंगे। हाँ। ठीक है, आज के दिन ई मला सब गोबर सहिते बर बला। नहीं, नहीं। आज के दिन ना, हाँ। झंडा फहराएंगे, ठीक है? अच्छा, हाँ, हाँ। इसीलिए। हाँ, ठीक है। चलो, ठीक, सुनो ना मैडम। हाँ सर। उसको बुलाओ इधर, पहले वो बैठ रहे, इधर आ रे मंदवाहा, साइड में। हाँ सर। सर बुला रहे हैं आपको। बताओ सर। मैं ये बोल रहा था, हाँ। तो विधायक जी के आने का तो समय हो गया है। Yes sir. तो उसके सम्मानित के लिए अच्छा जोरदार ताली होना चाहिए। हाँ। और फूल पान से उसका हार का, हाँ। माला। हार गे तो कहाँ के विधायक गा? अरे यार, वो हार गे नहीं, मतलब का हार बोले तो माला यार, माला। अच्छा, जय माला कर, हाँ। माला जिसको गले में पहनाते, किसी का स्वागत करते हैं, उसी को। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। रेडी हूँ सर। रेडी हो ना? हाँ, रेडी हूँ। हाँ, तो फिर आप जितने बच्चे हैं पढ़ रहे हैं, हाँ। वो लोगों को बोलो और, हाँ, उनके सम्मान में जोरदार ताली लगाए, घनघना के बजा, ताकि हिल जाए पूरा। ठीक है सर। हाँ, तो फिर जाओ, बोलो उसको। हाँ। और विधायक को बुलाओ। हाँ। अरे, सब झन सुन जावा, हैं, मोर कोती ला। हाँ। हमार सम्माननीय विधायक आवत हे, हाँ। है ना? हाँ। वो यहाँ पहुँचिस, हाँ। तो जोरदार ताली बजाहा। हाँ। ओकर कान नाक बोजा दे। हाँ। और तैं हो, का है? विधायक ला लाइन मत मारबे। का बात? काबर की तो एमेर पढ़े ला तो हम का करबो, हमर आँखी इसने हे, छवा हे। हाँ, वइसने छे। आज सोच भाई रहिबे, ताली अनदेखी मरत हे। भने तोला लाइन मारथे। हाँ। एकर सेती अनदेखी मरत साले चोर ह। ठीक है। हाँ। आन दे, जोरदार ताली बजाबो। हाँ। ठीक है। हाँ। भारत माता की जय। No, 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 no. जब तक सूरज चांद रहेगा, हमारा नेता बदनाम रहेगा। चल, चलो, नेताजी आ गए सर। नेताजी आ गए। नेताजी आ गया। एक कुर्सी गद्दी में, नेताजी है लद्दी में। जब तक सूरज चांद रहेगा, नेताजी बदनाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, नेताजी बदनाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, नेताजी बदनाम रहेगा। एक कुर्सी लद्दी में। भारत माता की जय। भारत माता की जय। तो विधायक साहब, हाँ। हमर गांव तक आए तो आप मन ला कुछ परेशानी तकलीफ तो नहीं होइस? अरे भाई, ओतका ओतका परेशानी मैं झेला नहीं तो वो बनही कैसे? हाँ। भाई, गलती हमारे विधायक, सांसद, प्रधानमंत्री सब में होथे। हाँ। और गलती का एहसास, गलती करे के बाद गलती का एहसास होथे। कोई भी आदमी, मैं ऐसे गलती करता हूँ कि कोई भी जानही थोड़ी। सही बात। कुछ मोर आगे वाले पोस्ट में है, एकर में गलती होथे। सही बात। तो गलती करे हम, जैसे तुम्हारे क्षेत्र के जितना पैसा खाए, जो कुछ खाए हम, जैसे भी खाए हम, लेकिन वो पैसा लागत में नहीं करे हम, हैं? आप मन के बीच में जो कुछ पूंज पैसा है, गोदाम के, पंचायत के, स्कूल के, हमार थाना के, जतका हमार बौली जिला है, बदरा तहसील है, मर्राकोना थाना है, मैं एमा पैसा 1 रुपया नहीं खाया। ठीक, ठीक, ठीक। नहीं, तोरे जैसे ईमानदार विधायक चाहिए हमर क्षेत्र ला, तभे आज नाम रोशन करत हव। त संगवारी हो, सब लइका मन मस्त पहले जाओ रे, बैठो रे, और स्वागत के लिए एखर बर जोरदार ताली से स्वागत करेंगे। विधायक जी, चलो, स्वागत है, बैठो। अरे मंदवाहा। Yes sir. इधर आओ। Yes sir. तैं तो हमर स्कूल के कप्तान हस। हाँ सर। तो स्वागत काखर हाथ से कराना है विधायक जी के? ठीक है सर, अनाउंस करा तो। कर दे। हैं? कर दे। हाँ, ठीक है। हमार मुख्य अतिथि विधायक जी आए हैं, है ना? ओकर सम्मान बर तिरपटहिन बाई, ओला फूल माला से स्वागत करेंगे। हाँ, तोहिन कहत हो, हाँ, सही दिखत हो। हाँ। भारत माता की जय, भारत माता की जय। विधायक आहे, अब मैं ह ना एखर में आज मौका हे, कुछ मांग लेथंव एखर में, तब उम्मीद हे दिही मोला। ए सर, खुद तो। का हो गे? मोला एखर में बात करना हे, इम्पोर्टेंट बात हे। उठ, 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 उठ। नमस्ते विधायक। नमस्ते। त मैं मांगहां तेल कुछ देबे का? देख भाई, मोर में जैसन औकात हे तैसने ले मांगबे। हाँ, हाँ। अरे औकाते नहीं रही तो औकात ले बाहर मांगबे। तब कब हम पूरा जनता चलाथा त मैं मांगहां तेल नहीं दे सकबे का? बता ना भाई, का बार मांगे? देबे? हैं? देबे? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। देख ले के रही तेला दे सकता हूँ। जब एक देबे धन नहीं? नहीं, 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 नहीं। देबे धन नहीं कहिथा त। उही बात ला पहिली ले बोले रहिते रद्दा में, त फेर उही बात ला मैं रद्दे में बताए रहिते। त सुन ना, दे बर हे ना, त मोर दिल ला तोर दे दे गा। सुन एक कोत ला, 15 साल तक के दिल्ली के लाल किला में मैं झाड़ू पोछा मारे हूँ, ते दिल ला पाए हूँ। अब जाने आगरा के ताजमहल। तेहा दिल नहीं देवा, त मैं का करहूँ, मोर का फायदा? विधायक, का इम्पोर्टेंट बात करत हे जी आप मन से? देख भाई, मैं तो क्षेत्र में एक तो पहली बार आए हूँ। पहली हमार भूतपूर्व भैया रहिस, है ना? तो भैया रहिस हे भाई, आज तो रे क्षेत्र में अतका घोटाला हे, अतका बेइज्जती करत करत ये क्षेत्र के आदमी मन लाए, है ना? आज मैं तोर क्षेत्र के 1 रुपया मैं नहीं खाया हूँ, है ना? आज पंचायत में, गोदाम में, स्कूल में, सरपंच है, जनपद है, कोई भी ला नहीं बताता हूँ, तो आने वाले पीढ़ी ला मोर बोझ हो जाही। आज तोर स्कूल में 26 करोड़ रुपया रहिस, है ना? तो मैं 26 करोड़ रुपया में 26 अक्षर मैं ले आऊँ। जैसे स्कूल इंग्लिश के 26 करोड़ है, एक अक्षर है 1 करोड़ रुपया खाथे, तो मैं तोर स्कूल के पैसा नहीं खाया हूँ, ना मैं तोर कुछ ले खाया हूँ। एक अक्षर ला मैं 1 करोड़ में ले आऊँ, मैं पूरे भारतवासी ला कुछ नहीं दे सका। मैं 26 अक्षर मैं इंग्लिश का भारतवासी ला मैं योगदान देता हूँ 90%। जोरदार ताली, जोरदार। भारत माता की। तो विधायक जी, आप हमारे स्कूल आए हो, अच्छा रौनक आगे, बढ़िया बात है। तो आप दू शब्द अपन बारे में कुछ हमर जनता मन ला, दर्शक मन ला बताओ कि आगे आप मन का करने वाला हो। आप मन अभी विधायक तो रहे हो, हमारे क्षेत्र के हवा हो, अच्छा काम करत हो, तो दू शब्द अउ बताहा जनता ला कि आप आगे अउ का करना चाहत हो। तो ठीक है, मैं आप मन के बीच में मैं ज़्यादा टाइम आउट नहीं ले सका हूँ, 15 मिनट, 10 मिनट में आए। आप मन के बीच में बावली जिला है, तहसील बछरा है, मर्राकोना थाना है। मैं पहली बार आया हूँ। आज 26 अक्षर ला 26 करोड़ रुपया में ले आए। आज बार बार हमारे घर तक के शिकायत जाथे, ये शिकायत मोर घर तक के नहीं जाना चाहिए। तो आज मोर दिल ला मांगिस, ठीक? बोलो बाबा के। आज मोर दिल ला मांगिस, मैं के 15 साल तक के अपन दिल ला दे नहीं सका हूँ। 26 अक्षर के इंग्लिश का सही उपयोग करिए। ये मैडम ला, गुरुजी ला, मैं स्कूल में 26 अक्षर देता हूँ, इधर ताली लगाओ। आने वाला बात हे। जानते हो? पहले ये कौन रहिस हे क्षेत्र के? बृजलाल दउवा, श्री संता सिंह राम। का बोले रहिस हे भाषण में कि भारतवासियों, मैं आप लोग का नमक हराम नहीं हूँ। कोई बच्चा शादी करके लाएगा तो मैं अपना पत्नी समझकर एक महीना उसको तो आज के बाद मुझे एक पंचवर्षीय जगह दो। कोई भी व्यक्तिगत शादी करके लाएगा तो मैं एक महीना अपना पत्नी समझ बस, साते ठन देबे मुख्यमंत्री जी, विधायक साहब। मैं महात्मा गांधी यार, मैं एक झन वाला, है ना? तो श्री बृजलाल आ रहिस हे, दउवा आ रहिस हे, अखन आ रहिस हे, तो का बोले रहिस हे कि भारतवासियों, मैं आप लोग का नमक हराम नहीं हूँ। कोई भी व्यक्तिगत शादी करके लाएगा तो मैं अपने पत्नी का हो गे? ए मैडम, देख मोला बार बार कोचकत हे। कुछू नहीं करत हँव मैडम। ए, पीछू मत बैठे हो। उससे दूर रहो, लड़की से दूर रहो। हैं? ये लड़की हे। हाँ। का लड़का दिखथँव मैं? हैं? का लड़का दिख? मैं हो ही का करे? अच्छा बेटा मल्हार। हाँ, हाँ मैडम। तो कल बेटा अगर 15 अगस्त है, हाँ। है ना? हाँ। तो उसमें क्या क्या भाग लोगे? जा। अब मैडम ह भाग ले कहत हे, मला चल भागबो। भाग ले बोलत हे, भागबो नहीं कहत। हैं? भाग ले बोलत हे, का बन गे? का कहत मैडम? कुछ प्रस्तुति दिखाओगे? यस मैडम। दिखाओगे ना? यस मैडम। हाँ, तो क्या क्या उसमें करने का रुचि है आप लोगों का? मैं नेता बनहूँ मैडम। नेता बनोगे? यस। वाह बेटा, नेता बनबे। यस सर। त नेता बनबे बेटा, ठीक हे। हाँ। तो भाषण कइसे देथे, जरा सुनाबे बेटा। यस सर। तो सुना बेटा। ये बता मैडम, मैं भाषण देहूँ, है ना? भारत माता की जय। ध्यान से सुनहू, ठीक है? हाँ। हमार आदरणीय गुरुजी। पाँव परत हँव। अरे सुन ना रे, हमार आदरणीय गुरुजी, सम्माननीय गुरुजी, ओकरे पाँव परत हँव। श्रद्धेय गुरुजी, अब वो श्रद्धा नहीं जानँव। स्वर्गीय गुरुजी, जय हो। जय हो। के याद म 2 मिनट के मौन धारण करो। खड़ा हो बे, 2 मिनट के मौन धारण करो। 2 मिनट के नहीं, 2 घंटा के मौन धारण। हाँ, जैसे भी रहे, 2 मिनट के मौन धारण करो, आँखी बंद कर लो। खड़ा हो जाओ, चला खड़ा हो। हाँ। 2 मिनट, भगवान एकर आत्मा ला शांति दे। ठीक है? हाँ। हो गे रे? हो गे ना? हाँ। अब बैठा, बैठा, बैठा। मोला तो एक नंबर नींद परिस यार, माँ कसम। अरे मौन धारण करके हमर गुरु जी आत्मा शांति मिली कहिके। तो हमर नींद ह पर गे रिहिस, हम सूत गे रहेन, का जानी ना हम। हाँ। मिही कोचके जागी। अच्छा। हाँ, अब हमर सम्माननीय मैडम, है ना, के हाँ, जोरदार ताली बजाओ आप मैडम के लिए। हमर बीच उपस्थित सम्माननीय मैडम, प्रेरणादायिनी मैडम, देवी स्वरूपा, हमर बीच उपस्थित सम्माननीय मैडम, प्रेरणादायक मैडम, करुणा रखने वाली मैडम, मैडम दीपिका लपरही के लिए जोरदार। बने लागिस रे? बने लागिस। हाँ। अउ आगे पढ़ा ना। हमर सहपाठी भाई, हमर बचपन के संग में पढ़इया लइका, ये कुकुर मन बर जोरदार ताली। ताली, ताली। बे, हमन कुकुर कहिथन। अउ मुर्दा सुताय बेर्रा, हमन ला कुकुर बिलई कहत हस। मार हा रोगहा चेथी म ना। ले तो मार। ले रोक। ए दाई, ए गुरुजी। अरे रुका, रुका, रुका। हाँ? शादी के बाद झगड़ा होता है, 15 अगस्त देख ना, रोगहा हमन ला कुकुर बिलई कुतिया कहा। अरे ले ना, बाद में ना भर भर के देबो, बैठ जाना हो। कुकुर भले जान दे रोगहा, हाँ, चल बता। अबे बैठा बे। का होगे गुरुजी? ठीक नहीं मोर भाषण। गुरु का भाषण मारे बेटा? हमर आदरणीय गुरुजी, स्वर्गीय गुरुजी शांतनु पटेल के लिए 2 मिनट मौन धारण कीजिए। साले जीते जी मैडम हमन ला मारत हे, ये मौन धारण भी कर डरिस हे, हमर आत्मा ला शांति देवत हे। कोन हे जिंदा आदमी के मौन धारण करथे बे? त जियत हस गुरुजी। मर गया हूँ बेटा, जा बरा रोटी बंटवा दे। बरा। त बनाए तुमन जाहा त मैं कइसे लाहूँ? बनाहा तुमन। उरीद दाल ला धोबो, बोर के रख। ठीक हे रे। हमार घर ना उरीद दाल लानबो हम। त चला, चला, सुख के काम में देरी काबर करबो? मैं आटा ल दे दे हाँ। मैं तेल दे रहा। ठीक हे त चला। पाँच ठा देबे बड़ा। पाँच ठा। 10 ठा देबे। रुक ना। हमला जतका बांच जाही ना, गुरुजी गोड़हत्थी दे रही, तेनेच ला हम खाबो आकर। अरे, हमला आज, बर्तन देबे। आज पहली दिन हे, गुरुजी काठी में हे। हाँ। त बरा सुहारी ल तो आखिरी के दिन बनाना हे का? हाँ, त उही दिन बना। अबे साले एतिया। हाँ सर। एतिया। हाँ। ये सर, बता सर। साले हमर गोड़हत्थी रांधत हे यहाँ मैडम। हाँ, सर, हमर जीते जी साले मन हमर बरा रोटी, ए टूरी परेतिन ला देखे, तेल लाहूँ कथे। ओ साले मंदवाहक भाई अब पिसान लाहूँ कथे। आ ओ हा खेबही ओटवी काना हे वो। देख कइसे मुँह लइठाथे, बेकल बेदरी हा। देख ना, देख ना। अरे, हेमा मालिनी, वहाँ बरा रोटी खवावत हे। मैडम ने भी कहा। हाँ, मैडम, का कथे देखत हस? वो तो खूबसूरत ही है सर, देख ही रही हूँ। बड़ा बड़ा नेकलेस पहन के आए हैं स्कूल में 15 अगस्त के पहले दिन। और मैडम से खूबसूरत हूँ। वो तो पता चल गया। मैडम, सर, चार ठन आँखी वाला हो गया चश्मा, तुम्हार आँखी नहीं दिखत। अभी ले। खूबसूरत। अमिताभ बच्चन का करे पता है? मेछा वाले के। मुही ला आरिस बहू बनाहा कहिके, फेर मिही ह नइ जाँव अइसे कहि देवा। मेछा देख के नइ गइस का हो? लुक रे लुक आजकल। दाढ़ी ले लेकर ना पाती एक ठन मस्त मारे कर तिरछा तिरछा। गे रहे हाँ, गे रहेन हमन हे। का कहिथे? कहाँ गे रहे रे? का ये कहिथे गा? भुला गेस का हो? जल्दी बता ना। देख ना, नहीं बताते हो। ब्यूटी पार्लर रे। ब्यूटी पार्लर ले नहीं रहिस ते। अरे तो मोर बारे में का ख्याल हे जी? तार रोगहा, तो मुक्ता होती जा। भाग ना बे, मैं कोशिश करत हूँ ना। अरे यार, कब के मैं देखा देख ना रे बहनी। हैं? कैसे कर, सीधा रहा ना गा, बने। देख नहीं ना चलन। चल गुरुजी। अबे, तुम्हारे का फुसुर फासर होवत हे बे? हैं? जब बेर गए साले हो। अरे, एतिया रे मनवाहा। हाँ सर। का का भाग ले हे, कैसे चल तो सब ला मोला बता। ठीक सर। सबके नाम ले, अउ का करबे ते तेला बता पहिली मोला। मैं हाँ? हाँ। नेता बनत हूँ, हाँ। है ना? कुछ घोषणा करना चाहत हूँ। बेटा, बेटा, तुमने बहुत सारा घोषणा कर चुके हो, इससे आगे कुछ मत कहना। सुनो ना मैडम, नहीं, नहीं, हाँ। घोषणा करहूँ बोलत हे। अरे दिल के बात, मन के बात ला थोड़ा बाहर करही तब तो जनता जानही भाई। तब बेटा जरा दर्शक ला बताना चाहबे कि यस सर। नेता मंत्री बन के का करबे? यस सर। हाँ बता। एक बार मोरो बर ताली बजाओ बे। ताली। नहीं बजाना हम। हाँ, नेता बनत हूँ तो। नहीं बजाना। नेता अबे सुनो, अरे ताली बजाबे तो ना थोड़ा शक्ति जागथे, एनर्जी बढ़थे। एनर्जी। बजा दो भाई ताली। मार ताली। बोले कुछ तो का। रोगहा नहीं तो भात नेता बना का। पेरा तो मुर्दा सुताई। नेता बन के का उखाड़बे रे? देख ना तो मोर जेन जेन लिखे हूँ, घोषणा करत हूँ, तेला मैं तो देखत हन, जल्दी बोल। है ना? सुनथन कैसनो ऊंचा ऊंचा जल्दी सुना, सुना। हाँ। नहीं सुना तो चल। मैं नेता बनूँ तो। हाँ। एक घोषणा करत हूँ कि यहाँ के मरघटिया में वीआईपी सिटी बनाबो। VIP city? भर के घटिया। Smart city. Smart city? ओकर कारण बताऊं सर? आज हमर युवा भाई मन, हाँ। सब भाई मन सपना देखथे हाँ। कि कोनो कार में घुमाओ, कोनो मोटरसाइकिल में घुमाओ, कोनो बड़े बड़े घर रहे, है ना? तो जीते जियत पूरा नहीं हुआ। सही बात है। तो ओ सपना ला मरे के बाद पूरा करके हमर मनोज नेता देखाही, मंदा नेता। ताली बजाओ, ताली बजाओ। ले, ले, ले। बजा दे, हाँ। बजा दे, ताली रे। ताकि वीआईपी सिटी बनही, त हर आदमी मरना चाहिए। अउ जब हर आदमी नहीं मरन बे हम। कैसे कैसे गोठियाथस? शरम नहीं लगा का? ताकि हर आदमी मरना पसंद करही, अउ तो हम तो हमारे तो योजना खतम करेंगे। हाँ? है ना? तो का बोले? अउ ए दई का बोले? हाँ? कुछू नहीं बोले हँव जी। अब मैं चाहत हँव कि एखर से ही सहपाठी रही, तो हम युवा मन ला, नेता मन ला एनर्जी रही, एनर्जी मिली। मोर सही का एनर्जी? हैं? का एनर्जी मिलही तोला? देश के विकास बर एनर्जी जरूरी हे, एनर्जी चार्जर जरूरी हे। चार्जर जरूरी हे ना? हाँ। का चार्जर? हाँ, ला। खोज ना क्लिनिक मा। ला ना ता। ला ना ता, का का बोलत हे, एकदम शरम नहीं आय तोला? शरम? रोगहा नहीं तो। एला तो अत्तीच मारते हो। मार रे, मार, मार, तने तो मार, बाप। एक पैदा। धोती घोच, एकदम तीर। घोच होती है। ले ना, का होगे, कुछू नहीं हो जी। तीर मा मत बैठ, हट। कुछू नहीं हो जी। पेपर मा तोर बताहूँ। नहीं, हम पढ़थन। पढ़थन? तभे आठवीं म फेल। त का लगा का हे जी? वो बलतरी पर क्या हो दईहान के अब्बड़ कर। तभे कहत हँव गा, हमर गाँव 2 रुपया किलो म कोन गोबर बेचथे कहिके। ठीक हो, शरम आथे, पाउडर ला तो लगा ना। अपने से कहीं गोबर ला चुप कर क्या है? तो मैं गौठान गे रहेंव, गोबर बेचे, कोई दिक्कत नहीं। आज जान रहे जी, तो गोबर ला बेचता। ए दादा, नहीं, तैं कहत हस, तेन हिसाब म कहत हँव। का गोबर ला चुप कर, महू अब एकदम बात ला मानत हस। नहीं, नहीं, त तैं नहीं चुप रह, त कैसे ममहावत हे? पाउडर चुपरे हँव, पाउडर नहीं जानस? हाँ। लड़की मन का लगाथे तेला? नहीं जानँव, बता ना जी। भई के दूरिया हट। हैं? दूरिया हट के बात कर। अबे का के गोठियाथस रे? अब देख ना, का कहिथे, गोबर ला चुपरथँव कहिथे जी। अबे साले, तुमन गोबर ओबर का गरुवा गाय समझे, ये स्कूल हे बेटा, स्कूल। Yes sir. हाँ, तो ये साल का का भाग लेही, कोन कैसे, सब ला पूछा ना मोर बाप हो, तुम का करत हव? 15 अगस्त कल के तैयारी करना हे कि नहीं? ठीक हे सर, हम 15 अगस्त तक तैयारी करत हन। हाँ सर। चल, तैं खड़ा हो। का लेबे सर ले बता। अरे तैं कप्तान हे, तैं उठ ना रे। सब ले नाम ले ले बोला। चल, मनी मंदहा, खड़ा हो। हाँ कप्तान। तैं का लेबे गुरुजी ल बता, सीधा बता, जल्दी बता। गुरुजी ल बताओ? हाँ। हम टुंगी डांस लेबो। हाँ चल, टुंगी डांस कर। टुंगी डांस? हाँ, करके बता। अबे! टुंगी डांस तो करत हँव यार। एला टुंगी डांस नहीं कहबे, माइक चालू करथन का? हाँ। अच्छा। माइक चालू कर पहिली, तब्बे ना अच्छा टुंगी डांस कर। हाँ। ना बे, ला। हो गया बे, रेडी? हाँ, हो गए। ले ना रे, बजा। ले ना रे गुरुजी। बदतमीज, अपने से बड़े को रे बोलता है? नहीं कहा वो। सॉरी मैडम, सॉरी। नहीं कहा वो मैडम। साले मन गुरुजी ला रे, वही कहते, वाह रे, तुहर है ना गुरुजी। अब नहीं कहा रे गुरुजी। चलो, चलो, अपना प्रस्तुति स्टार्ट करो। चलिए सर, रे बोलिए यार। बेटा, ये नहीं बोलते हैं, ठीक है ना? नहीं कहा वो मैडम। चलो, चलो। ले चल, लगा रहा हूँ, चलो। या। चलो, तैयार हो? हाँ, तैयार हो। चलो। चलो, उठो, सब तैयार हो। काय के मारते हूँ? No, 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 no. मटर मटर करत हे। साले। काबर मारथस गुरुजी? अपने नाचे के ही समय हे। साले मन पूरा नाचा पार्टी खोल के रखे हे रे स्कूल ला। मोर तो मूड खराब हो गे। यहाँ स्कूल के बदनामी करथव कि तुमन तारीफ करथव रे? तारीफ, तारीफ। मैडम। हाँ सर। देखा बस, वो का अगरबत्ती जलावँव कहत हे। बेटा, देशभक्ति गीत में लिया करो, ठीक है ना? सर, मैडम, तैं आघू ल नइ बताए हस। देख ना। आघू ल नइ बताइस हे। हाँ। का चलत जानथस मैडम? हम चलत। दे, दे, दे। के दर्द ला। नहीं, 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 मोला देथे। दया नइ लागे रे मयारू। मया नइ लागे ना। मोला मया दे, दोनों लागथे वो माँ कसम। अबे सुखड़ी। हाँ, गुरुजी। ए का मया दया करे ला हबे? इही बलाथे हमला। आधा मया दे दे, धय मत ले, हम तो ले बर तैयार हन। पूरा माइंड खराब करके रख दिया रे आदमी। ए दे, दे के टूरी काली लेकर ऊपर फेंकाथे। नोनी, अउ तुमन का भाग ले हरे, चांदनी उठ। रोक ले भाई। एक बड़े राजा का बेटा दो दिन से बीमार था। तीन बार दौड़े चले आए, चार दवा की पुड़िया लाए, 5-5 मीटर पानी गरमाए, 6-6 घंटे बाद खुला। सातवें दिन कुछ बोला, आठवें दिन आंखें खोले, नौवें दिन कुछ ताकत लगाई, 10वें दिन दौड़ लगाई। No, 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 no. अरे, वो ना फैशन एक नंबर, देशभक्ति के बारे में। देश अलग होथे कि भाग जाथे देश अलग? अभी चेत कर देश ले ना सर, एक तो एसी नहीं लगवा है, कत्ता घाम लगत हे। वहाँ जाइए तो तुम्हारे पर एसी हो, सब पैसा ला खाथे। खाथे। एक तो एसी नहीं लगवा सकते। ई स्कूल के एसी कूलर मन घर में लगे हे। एकरे। हाँ। हाँ। लेके। हाँ। लेके चोरा थे। अरे, अरे, का बोलथा तुम रे? समझ में, टिकेश्वरी अउ चांदनी खड़े हो। दो झन खड़े हो। टिकेश्वरी। चांदनी। अच्छा, अभी चांदनी बोलिस हे का जी? चंद्रिका। चंद्रिका, सुनना दो। चलो जी, तुम सुनाओ। एक एक ठन बोल देवा ना, लेवा ना। मेरा भारत न्यारा है, दुनिया भर में प्यारा है, साथ साथ हम सब रहते, हम सबका यह प्यारा है। मस्त लगिस सर। मस्त लगिस ना? ए गुरुजी। हाँ। देख नहीं दे यहाँ, सुनता थी। मार दो रे। साले सुनते बोला है। ना रे। सो गए छुट्टी का रे? हाँ, हो गया, हो गया, चला, चला। भात खाए के बेरा हो गया। अरे, तै उठो, तै उठ। तै उठ। तै, तै। मैं गुरुजी। वो तो साइड वाली। मैं? हाँ। उठ। खड़ा हो, खड़ा हो। काय? तै कामा भाग ले बस। हम यहाँ भाग ले। भाग ले, भाग ले। अरे भाग ले, कथर रोगहा। भागना नहीं कर। अरे मुनगा गाड़ी, भाग ले, सन महिला। साले तो। तू बैग में चुपचाप तो साले उधरिया भागे चक्कर में। ये तो भागा। अरे भाग लूँ बोला, भाग बोले तो गाना, सॉन्ग में डांस करूँ। ऐसा बोलना नहीं, बढ़िया के। तो कौन सा गाना में डांस करते हैं? मोंगरा, मोंगरा का राजा। नहीं रे। का रे? हमार मन का। ठीक है, चल। चल, चालू कर दी, साउंड चालू करो। मोंगरा, मोंगरा का राजा, मोंगरा। मोंगरा, मोंगरा का राजा, मोंगरा, मोंगरा का राजा। मोंगरा, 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 मोंगरा राजा। अरे, मोंगरा, मोंगरा नहीं कहा ये काय? मोंगरा, तू पत्ता नहीं देखा? ये देख, कट्ठन दिखा, कहा था? मोंगरा, मोंगरा नहीं। डिजाइन है, डिजाइन। डिजाइन बता बहिनी, अरे। फीलिंग नहीं बता रही थी। नहीं जाना, कैसे हवा? अच्छा, ठीक है। बैठो, बैठो। अच्छा परी, ते का भाग लेबे? मैं डांस कर। डांस करबे? चल तो ते अपन प्रस्तुति हम दिखात हूँ। कुकड़ी डांस करथे मैडम, कुकड़ी डांस। आ, चुप ना रे, कुकरा नहीं तो। चुप कर रही। चल तो गाना बजावा, कैसना नाचबो देख। चल म्यूजिक चालू करो रे। म्यूजिक चालू जी। म्यूजिक चालू कर। हाँ, म्यूजिक चालू करो। हिंदी, इंग्लिश, अंग्रेजी, कॉमेडी। मने ला देखत रहिहा, छिछोरापन करत हे, अपन नाचत रहिहा ऐसे। सुन ना। हाँ? दू झन करबो जी, महू ह करहूँ। हाँ जी, महू अकेला जाहूँ। हाँ, मोला छोड़ देबे रे। चुप, अरे रुक ना बे। तोर तो हो गए। हाँ। चल ना रे, बजा। ले ना सर, बजा। ले बजा सर, बजा। हाँ, ले चलो, तुमन ध्यान दो अपन। हाँ, हाँ। चलो। ए लहर बुंदिया, अरे सुन तो, सुन तो। अरे जा, जा, हवा आन दे। लहर बुंदिया, लहर बुंदिया, लहर बुंदिया, लहर बुंदिया, लहर बुंदिया, लहर बुंदिया। लहर बुंदिया लहराए काबर चुनरी ला तैं अपन मन के। लहर बुंदिया लहराए काबर चुनरी ला तैं अपन मन के। सांवरिया रे, सांवरिया रे, सांवरिया। सांवरिया रे, सांवरिया रे, सांवरिया। सांवरिया लहराए ओ राजा चुनरी। शाबाश, बैठ जाओ ना, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। ताली बजाओ। हाय, पसीना निकल गे दीदी। सही था, मजा आ गया जी। कैसे घर बारात नहीं देवा थे ना? हाँ, काठी के दिन थोड़े मिली। दस रात रख। दाल भात मिलही आज के। अरे, आज खीर पूरी पूरे के। चलो, जाबो का? ए, आज हमला बूंदी, हमन बांटबो आज के बूंदी। बूंदी एक तक देबे मोला। हाँ। लुका के। झोला में धर लेबे तोर बाबू बर। हाँ। हाँ। मैं गुंडी नान्हा भाई के बड़े। हाँ, हाँ। ए गुरुजी। दे ना सा, जल्दी छुट्टी दे, भूख लगत हे। दे धन ना, ले दे धर रे। हाँ। ए गुरुजी। हाँ, का हो गे बेटा? हो गे रे, तुहर छट्ठी हे। ए साले, हाँ, छट्ठी में 15 अगस्त मा हे रे। कब के होइस हे गुरुजी? अबे, हमर भारत देश कब आजाद होइस, तेला बता हस अभी बे, छट्ठी हो गे कहत हस। एतका बेर हो गे, सही बात बताए हस। हमार भारत देश हे गुरुजी। हाँ, हाँ। तैं नहीं जानस? नहीं जानंव बेटा। हैं? तभे पूछत हंव गा। त गुरुजी हो तैं नहीं जानत, त मैं कैसे जानंव? साले दादा। हमार भारत देश हाँ। आजाद होए। हाँ। आज पूरा एक साल हो गे। कैसे? कैसे एक साल होए रे? अगले साल 15 अगस्त हम कहे रहे कि आज एक दिन आजाद होइस हे। हाँ। है ना? हाँ। और ये दूसरा साल हे, त एक साल होइस ना गुरुजी? साले मोर कोनो आवत हे रे। हम नहीं मारे हैं, तू ही मारे। हैं? देख मैडम समझाए का बोलत हे। ठीक है बेटा, जतका बोले हस, जतना मस्ती करे हस, हाँ, ठीक है, यहाँ तक, है ना? हाँ। तो सब झन काली कन सुबेरे मस्त तैयार उयार होके, नहा खोर के, ठीक है, आहू। भात खाए बर। भात खाए बर नहीं। नहीं, हाँ, भात खाए बर, हाँ। अरे, मोर दाई 15 अगस्त हे काली। तोर दाई 15 अगस्त हे? हाँ, मोर दाई के 15 अगस्त हे। ए, साला मन कैसे, कैसे नहीं जाना चालू, हाँ। अरे, गली गली में काय? अरे, नारा कैसे नारा? हाँ, नारा। आजाद हो तो तहूँ रहत ना हो। हाँ। हाँ। हम तो रहे हन। का करत रहे तू वहाँ? उहाँ ना? बर्तन मांजत रहे। उहाँ हमन थारी लोटा धोत रहेन गा। आजाद होइस त। आजाद होइस त। मैं बढ़िया लात तान के चिखला में घोंडे रहे हूँ। हाँ। मैं गोबर सहितत रहे हूँ। हाँ, त गोबरे सहित सकथस हो। मैं ठउका मान धोक निकले रहे हूँ, इसलिए आजाद रहे। हाँ। चलो त। चलो। आज कल सुबह लाबो, अब बूंदी ल सिरवाबो। ठीक है? चलो। चल। जवान सर। ले जावा, जावा, जावा। सर मन ला नी नचवान, आखिरी हो गया था। लेना सर, थोकन नाच। हाँ, थोड़े हमन कल नाच लेबो। नहीं, नहीं, आज अभी, अभी, अभी ताली बजा दे। इंडिया सॉन्ग में अकेले डाल लाख।